से जब ससुरा कोई निजरानी के गरमी ना रोके भतार हम ठोकले पटोके। ससुरा गइलू तो देख के गर्मी ना रोके तो नैहर में बताओ कब वाली ठोकवैले रहलू कि तार भातार ठोकले पर ठोके। पता कि पहिला बेरी कोइले बा हो मैडम तारा खेती में पहला बेर का कइले बा तनी हमरो के बता दा। मोरी से ढेरे इस्तेमाल करेला ये तनिया झाट पहले से अंगुरी से कम इस्तेमाल करेला कि ज्यादा तनी हमरो के बता दा। हलो के जगह ही एक खाल करेला तो खूब मजा लिहा। अंगुरी से ढेरे इस्तेमाल करेला जब ढेर इस्तेमाल करेला तो रात भर में कई कट्ठा जोतेला। सखी बड़ा मीठ लागत रहे रे। सखी जब इतना टाइट मिठाई खियावत रहे तो कई बेर खइलू के बतावा। में धके हमके रात भर कुदाइले तारा के रात भर कुदाइलन तो देवाल लानु छरपा देलन। हमर परती लागल जहते नहीं। ये सखी तारा खेत में ढेर जंगल हो गए रहे कि परती जोतवावे लगलू। ढोलिया ढोलिया प हमरा टीका करेला। ये सखी हमारा तो बुझाए तारा भातरा के बुझाता कि हमरा मौगी के ढोरिया में कोनो नजर न लगा यही से टीका करेला। तेल घिउ ढिबरी के ढिबरी बोरेला या पनरुआ। बुरुआ में तेल बोरेला कि तेल में औरी कुछ बोरेला तो तू ही न जानत है। ए राजा